और कितने दिन सुणांगे इनकी, नू तो जीणे कोनी दे। बाहर लिकड़ो माँ। के हो रहा है रे? क्यों भांड्यां ने बगा बगा मारे है? फिर क्या हो अड़े? बाबू नू बताओ, हम मोल के ल्या रखे हैं के? काम कर दिया थी, क्यों सुणांगे थारी? अरे तो काम तो करणा पड़ेगा, खाओ ना हो के, हैं? तो खावां तो तेल काढोगे के म्हारा? सारी उम्र का ठेका मन्ने ही ले रख्या है, मैं बैठे बैठे ने खुआऊंगा, थम भी के मैं हाथ पां हला ल्यो। के खुआ दिया? काम तो हम भी कर देंगे। काम करो तो रोला है ना कोनी हो, या तेरी माँ एकली दुखी होई रहे। मेरी भी सुन ले, क्या कही मैं? यूं बता, तो इसकी बता, मेरी बता, मैं क्या कही? सारा बेरा माँ मन्ने, घाट कोनी। तू काम करण लाग थी, के लात मारी, बता। इसी के मैं बात कही होगी, टुच्ची बात है ना, कोई लात हाथ कोन ठावे। बाबू मन्ने बेरा है, ये तो शरीफ लुगाई आगी जो इबे तई डट रही है। अरे शरीफ तो हम सां जो थमने झेलण लाग रहे हां। झेल तो हम रहे हां बाबू थमने, नहीं सुहाणा तो घेटी में गूठा दे दो सारां के। अरे लखणां ने देखे तो इसा लागे सै एक दिन थारे घेटी में गूठा देणा ए पड़ेगा। जै नू ए माँ की मानी गया ना बाबू, घेटी में गूठा म्हारे नहीं, थमने खुद ने देणा पड़ेगा थारे। रुक जाओगे, बस भी करो, कितनी कहोगे? माँ तो समझे कोनी। मैं तो एक तलाक ते इस घर में रहूं ही कोनी। अपना रहो है, काम करते आने जोर पड़े है ना, थमने तो बैठे बैठे ने खुआ दो भाई से। के खुआ दिया बाबू, 8000 रुपये ले है। अरे क्यां में लेता हो, थारा ढूंढ बसा रख्या है, थारा पेट भरण लाग रहा है, और इसते फालतू चाहिए भी के थमने? खुआ का तो ले सां, और तू एक भी कोन ले, हम थारा बोगो भरणा रहा। बाबू काम ते कोन डरदे, जो बात मारो, ताने मारो ने, सहन कोनी होवे। अरे थम इसा काम करो है क्यों? किसे की सुणनी पड़े? इसा काम करो ना, कोई किमे कहवे कोन्या। तो तैं बता दे ना बाबू, इसा कौन सा काम है जिसते इस घर में शांति बनी रहे? अरे काम यो सै, हम कहां हो उस बड़ चल लो, बस। एक मेरा भाई सै, उसने कोई टिकणे कोन देंदा, खेत का कर ले तो ऑफिस में, ऑफिस का कर ले तो उल्टा खेत में, घर में कोई शांति ते पाणी पीण दे उसने। अरे तो किमे करोगे के ना, ओड ओड कुंगर हो रे। लोगां के बालक इतने बढ़िया ढाल ते, कोई नौकरी कर रहा है, कोई अपना काम धंधा पकड़ रहा है। अरे थम सो हांडो ठाली गालां में गट्टे भिड़ाण। कह दिया कि थामी तो घर बार का कर दिया, म्हारी कोई वैल्यू कोनी बे। जे सबर हो ना बाबू, तो नौकरी आले तो फालतू कमाण लाग रहे हां, लेकिन शांति तो कोन रहे। असल ते तो खोट इसमें मेरी माँ का कोनी, चारूं भाण एक सी हैं। अरे सबर करे तो माणस कितना करे रे, आज ताईं कोई अठन्नी हाथ पर धरी सै थमने दोनों भाइयां ने? तो बाबू, इनती पहुंचे कित वो रपिये, थम ए ले ल्यो पहले, फिर गलती इनकी लिकड़ जावे। हम भी कितनी बर्दाश्त करें? माँ, हमने दिन ना कितना हो, थारा मेकअप पूरा कोनी होने अड़ की तनखा ते। रहण दे, इन बिचारी धोरै तो किमे ना पूछे। अच्छा। थारे घर के खर्चे इतने बता दे हो। अच्छा, यो रपिया फिर ऊं ही उड़ ज्या है बिना बात में। बाबू, बस मन्ने एक बात कह दी, मन्ने न्यारा कर दे, मन्ने कोन रहणा थारे साथी। देख लिए, कदे भूखा मरदा हांडै है, मैं तो तड़के पटक दूंगा तेरे न्यारे भांडे। बेशक पटक दे, अर भाई ने भी न्यारा करे, कोन रहवां थारे साथी। क्यों, तू तेरी तेरी सोचे ने, उसकी क्यों सोचे है? बोलदी कोनी है भाभी। के बोलेगी, इसने तो बेरा है, जब तक माँ बाबू के धोरे हां, पेट भर के टूक खा ल्यां हां, ना भूखे मरण के लाले पड़ जाएंगे। बाबू, वो तो मन्ने सारा बेरा है, थारे ते थोड़े दिन दूर रह जावांगे ना, तो को दिन जी जावांगे। बस भी करो, इब कितनी की लड़ाई करोगे? ये तो समझे कोनी। हम तो फिर भी इन धोरे नू रह रहे हैं, कोई ना बुढ़ापे में काम ना होवे, पर ये तो करवा के ही मानेंगे कुछ ना कुछ। तो नू गलत कोन सुणीदा बाबू, इन ती किमे नहीं कह दोगे, म्हारे ती जी घेटी भींच दो। अच्छा, इब तू बतावेगा हमने किस ताईं के करणा है और किस ताईं के करवाणा है। बात सुण ल्यो कान खोल के, जब म्हारे कहे अनुसार चालो तो इस घर में जगह है थारे खातिर, ना बेशक तो अपणा झोला झंडी ठा के पार हो जाओ। हाँ। बाबू। चपर चपर है, बहुत बोल रहे हैं। याडे बेवारसां की तरियां पड़े, इसते बढ़िया तो बाहर ही काढ द्यो। इतने साल हो गए, के कर दिया थमने म्हारे खातिर? भीतर ने हो ले तू। हाँ, ना लगवा दूंगा जबान। हो ले। बाबू, नू कह्या करें कि 24 घंटे की लड़ाई भूंड में आच्छी ना होया। तू भी जा, ना ले ले क्या मैं, जा। शर्म तो खुद ने कोनी आंदी, बेशर्म हो रहे हैं, बहुआं धोरै कोई इतनी सुण लेगे। मारूंगा एक खेंच के, मुंह जाग लागेगा। हाँ, कदे किसे के सिखाओ मारे हो, भाज ले खेत में, पर लाइन डिगा दे, बोल रहे हैं बहुत से। अरे ये बहू आए पास के फालतू बोलण लाग गए। सुत्यो बोल रहे सै, ये किसकी सीख में आ रहा सै? न्यू कोन बेरा पड़ोसी आ जा सी सीख करने की बात है। तू भी थोड़ी करड़ी हो जा। मैं तो करड़ी फालतू बोल दे एक मार कान पे। मैं तो घणी खुश हूँ, मैं तो न्यू सोचूं ले ये आन को घर बस जा, घर बस जा। अरे तू ना करे काम, बैठी बैठी देख्या रे। जितने आगा आगा हांडां हूँ, उतनी इनकी हिम्मत बढ़ा है। आन का आगा गोबर भारी कर जी तो ताना पोल पागी। कर ले आराम। भागवान, के विचारण लाग रही है बैठी बैठी? कुछ ना। कुछ ना? ना ना, न्यू उदास रहना सही ना तू। के बात होई है? मेरे तो किमे भी समझ ना आता। 24 घंटे इस घर में लड़ाई रहे है, कदे किसे बात पे, कदे किसे बात पे। कदे नैना चिंगड़ जा है, कदे देवर जी चिंगड़ जा है, और कदे माँ बाबू। तो के करां, समझ ना आ रहा मेरे कुछ भी। अरे देख, रोहित ने तो समझा सकां कि माँ बाबू ने कौन समझावे? तो जी। हम उनने समझाते अच्छे लागेंगे, वो हमने समझावें जब अच्छे लागे। और इसमें तू तो नहीं, मैं भी परेशान हो लिया यार। रोज घर में चिक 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 चिक, शांति तो रहती है ना को। हाँ। छोटी छोटी बातां पर लड़ाई करें, बालकां लड़ाई कर राखी है। नू भी कोनी कि बड़ी बात हो, किसी और बात पे हो, इब तन्ने नू कर दिया, मन्ने यो काम करे था, यो कर, इनकी के लड़ाई हुई थी जी? बात तो वही हो है ना, कुछ बात हो जिस पर लड़ाई हो तो आदमी नू भी लागे, हाँ भाई, कि या बात थी, इस पर लड़ाई हुई है। बिना बात की यार, मेरे भी समझ में नहीं आ रहा सौदा। घर में रहने का जी नहीं करता, बस भर लिया भीतरला। मेरे तो एक चीज समझ आवे है। हाँ? आपां न्यारे हो जावां। पागल है के? किस तै न्यारे होवांगे आपां, बता? रोहित तै, माँ बापू तै, के न्यारा होना है? देवर जी और भी तो होण लाग रहे न्यारे। कुछ ना होता, बालक सै वो, उसके दिमाग में तो उल्टी पुल्टी चीज आवे है। थोड़ा गुस्सा ले मानू मैं, छो उठे उसके। न्यू हथेली में थोड़ी एकदम है, सरसे मरी नहीं मारती भागवान। कह दिया न्यारा होया, कुछ ना ऐसा। और तू भी इसे दिमाग में मत ले सवाल जवाब अपने। तो जी, हर एक चीज की लिमिट होया करे। जब वो लिमिट क्रॉस हो जाए ना, जब बंदा थक जा है। अच्छा, तो इब साहब जी थक गए, न्यू कहना चाहे, हैं? मैं जो कहूँ हूँ, वो आप समझ ना पा रहे। आप बालकां की ढाल बातां ने मजाक में लेण लाग रहे हो। प्रीति, बालक कोनी मैं, मैं सिर्फ रोला तै बचण का मारा कह रहा हूँ। न छो मेरा भी उठे गुस्सा, मन्ने भी आवे, ये बात मन्ने भी ना सुहांदी घर में। पर यार, माँ बाप आगे हम के कहांगे यार माँ बाप ने? तो माँ बाप ने देखना चाहिए ना, बालक की खुशी माँ बाप की खुशी होया करें, लेकिन नहीं, माँ बाप कुछ सोचते ही कोनी, वो सिर्फ अपनी अपनी चलावे हैं। तो के कहूँ मैं उनने, तू बता दे, अक उनने न्यू कह। वो तो सिर्फ जो उनके मन में आवे है, वे करे हैं, अपने तो कोई पूछे कोनी इस घर में। तो पूछना क्यों है, अपना काम चल रहा है, आपां हंसी खुशी रहण लाग रहे। हाँ देख, मन्ने तू खुश चाहिए, रोहित खुश चाहिए, ये माँ बाप का उनने क्यूकर राजी करूँ मैं? सारा काम तो करूँ मैं, सारी यार तो यार घर ते बाहर रहूँ मैं, तो घरे खातर तो लाग रहा हूँ, मन्ने बता। तो रोहित भी खुश ना है, नैना भी खुश ना है, कोई भी खुश ना है इस घर में। तो मेरे तै खुश तो ऐसा तो ना हो सकता, कोई मेरे तै खुश है, मेरे बाबत तो चिंगर रहा हो तो बता। तो अब जाकर माँ बाप उन जवाब दे सको हो कि नमस्ते देकर, जिस तरह करे ठीक है। यार, मन्ने एक बार थोड़ी कह ली यार, पर तन्ने भी बेरा, मैं 1000 बार कह लिया यार। तो मेरे चीज बर्दाश्त ना आई। तो क्यूकर बर्दाश्त होगी, न्यू बता दे। इतना रूसना ठीक कोना। देख, पूरा दिन तो लिकड़ रहा है यार, ऑफिस में मेरा मुंह भड़क रहा है, घर आते फिर ये उनकी भड़क। ऑफिस की भड़क सहन हो जा है, लेकिन घर की भड़क सहन ना होती। तो कर लिया कर थोड़ी सहन, मैं समझा दूंगा। के करां, ये जिंदगी ऐसी है, कोई कितना ही कुछ कह दे, खासकर घर के, जिसने हम अपना समझेंगे ना, उससे दूर होया ही ना जावे, ना कदे उल्टा बोल्या जावे। तो लिमिट हो ना हर चीज की, कितनी सुना। कोई ना, बड्डे थे, कह दिए, मार दी, कोई बात नहीं। उनका तो काम सै मारती समझाना। इसका मतलब यो ना है हम उन तै उल्टे जवाब देंगे। जै आराम तै बात करें ने, तो मेरे कोई दिक्कत ना है। बात तेरे ऊपर आई है, और वो भी घर तै बाहर काढण की। किस तरह भेजूं तन्ने तेरे घर ने? कोई बात ना, अपने माँ बाप है, घर तै ना काढैं वो, वो कहते होंगे छो में। वो ना कहें, मैं उन्हें जानू हूँ, लोगों की शिकायत में बहुत घणे आ रहे हैं वे। माँ बाबू ना सोचते, कम से कम थम तो सोच लिया करो कि चलो उन तै ही तो लोग दुनिया ने सिखा दिया, और थारे में तो अच्छा भला दिमाग सै, क्यों कहो माँ बाबू तै? उनने कहण दो, सुन लेंगे, एक बार कह लेंगे, दो बार कह लेंगे, तीसरी बारी जब तो चुप होवेंगे ना। इसे ना है वे, मेरे ते कहने तो कोई आटे कोनी, बात थारे पाण लग रही है। अरे वाह भाभी, उस बेचारे के कसूर है, ये तो मेरा भाई थोड़ा समझदार है, जो इब इस घर की गाड़ी चाल रही है, यूं कदे का पाट लेंदा। यही तो मैं थारे तै समझाण की कोशिश कर रही हूँ। जब थारा बड्डा भाई इतनी समझदारी वाली बात करे, तो थम क्यों नहीं कर सकते? कोई ना, बोल्या ना करो उनके आगे, कहण दिया करो। चल ठीक सै, कोई बात कोनी, जिस तरह तेरा जी करे उस तरह कर। मेरा भाई है ना, इतना मन भड़के कोनी। ठीक है। अच्छा सुनो, जोहड़ कान्नी जो ताई हर का घर है ना, उनका कुआ पूजन का प्रोग्राम है, मैं चली जाऊँ के? माँ तै पूछूंगी तो नाट जाओगी, इस वजह तै थारे तै पूछूं थी। जा, लेकिन है ना, थोड़ा पहनावा ढंग का पहर के जाइए। ठीक। अर भाभी का जी करे तो भाभी ने भी ले जाइए, एक बार बूझ जरूर लिए। हाँ, पहले उन तै पूछूंगी। एक काम करूंगी, साड़ी बांध, फिर कदे माँ छो में आवे। साड़ी के अटना है, तू पहर जाइए। ठीक। अर है ना, थोड़ा टेम तै आ जियो। कोशिश या करियो, माँ बाबू ने बेरा ना लागे। अगर बेरा लागे तो तू मेरे ती बता दिए, मैं आप संभाल लूंगा। घणी देर ना लगाऊं, थोड़ी देर में आ जाऊंगी। जीजी ने ले जाऊंगी गेल। जे जीजी भी ना गई तो मैं नू शक्ल दिखा के उल्टी आ जाऊंगी। कोई ना, जाइए फिर उसने ले जाइए, सविता ने। ठीक है, दीदी ने ले जाऊंगी। दीदी तो नाटे कोनी, मेरे कहते चली जागी मेरी गेल। वा देख ले, उनके घर में कितनी सुख शांति है। उसकी सासू उसने की ढाल रखण लाग रही है, लेकिन एक मेरी माँ है जो थारे साथ हमेशा खाऊ पाड़ू, खाऊ पाड़ू। अर मैं तो भगवान तै बस यह दुआ करूँ, सबने सविता की सासू जिसी सासू दे अर सविता बरगी बहू दे। कोई ना श्याणा, थम घणा बुरा ना मानो। भगवान ने जो किस्मत में लिख राख्या हो ना, वो जरूर मिले है, खुशी भी अर दुख भी। कृष्ण। हाँ भाई सतीश। आ गए भाई। आ जा। और? बस बढ़िया, तू सुणा, के ज्ञान है? बस बढ़िया, जाऊँ थारा ने वहाँ कृष्ण लेट रहा है। के बात है, धोले पहरण लाग गया, इलेक्शन में खड़ा होने की तैयारी कर रहा है के? भाई, माता रानी की दया है, पीसा भंडार चल रहा है अपने तो। चलो बढ़िया है भाई, और पीसा हो भगवान की दया। और सुना, ठीक ठाक है? काट रहे हैं भाई दिन। और खेती बाड़ी के बो राख्या है? खेती बाड़ी सरसम बोई है 3 किल्ला में, तो 2 किल्ले गेहूं बे राखे हैं, गेहूं बोवांगे। अरे अपने छोरे के करेंगे? छोरे तो भाई के बताऊं, क्या मैं तो ना करते। करे भी कोनी, तेरा नाम डोबेंगे ये। अरे यो तो मन्ने दिखे है। मेरा भी शक नहीं, के करा बाहर ये। और के कर दिया रे इनने? कोई इसी उसी बात तो ना कर दी है? इसी उसी ना तो इब हो जाएगी, भगवान सुन लेगा तावली यो हाल रहा तो। के बात है? जो तेरा यो कोनी छोटा छोरा, के नाम सै इसका? रोहित। रोहित। हाँ। अरे मन्ने तो घणा कोई, मेरा छोटा यो होगा ले। परसों जाऊं था मोटा का, प्यारे का। हाँ। आलू लेण भेजा था तेरी भाभी ने। उड़े देख्या पांच सात टिंगर बैठे थे, जुआ खेलण लाग रहे, ताश लगाई। ताश वाला जुआ, अरे पहले कोनी खेल्या करे। अरे खूब गाम में कई चौकड़ी में पूरा बैठा था। ले भाई। नू नहीं बेरा भाई जिकर चाल रहा था, पियार रहा, छह थे एक साथ जारी साजी करता, बाहर गाला धुपड़ा मोरे थे टिंगर पे। जिब मैं नू सोचूं, आगे पैसे घर में जा कित से? तो ये उड़े जुआ में खेल रहे अरे हो। तेरा यो भाई बड़ला छोरा है यो, के से सोकी पोकी के नाम से को बेरा ना भाई ज्यादा हा। हाँ, हाँ। यो उड़े सांग हो रहा था अपने परला गाम में, बेरा वा सांग चल रहा है, 8-10 दिन हो गए। हाँ, चल उड़े पीसा उड़ाओ से, नाचे है, गाओ है, के सोभ्या दे है भाई। अरे। कड़े तै आवें पीसे इन पे इतने ये। कड़े तै क्या है भाई, बाप की कमाई से उड़ावे है, जब खुद कमावे जब तो बेरा भाई पड़ता है। पीसा कोनी, इज्जत उड़ावे है। अरे ढूंगे ढूंगे मारे से, एक जुआ खेले से, हुक्का पार्टी, आंदे जाने तक की जाके फायदा नहीं होता। तू घणा ढिंढोरा पीटिए ना, देख, अपने घर की ये बात से क्यों उड़ाई? घर की बात से ना, थोड़ी चिंता लागी जी, मैं तेरे धोरै आया हूँ। थोड़ा ध्यान दे टाबरां पे। अरे ब्याह दिए थे, दिया, अपना काम धंधा करो भाई। भाई सतीश, इनने इतना समझाऊं दिन रात, इतना समझाऊं हूँ, पर इनका एक बात पल्ले नहीं पड़े भाई। बताओ, और मैं क्या कर सकूं? एक माँ बाप तो यो ही कर सके, बालकां ने समझा सके है। और मैं तो बहुत सोचूं, मैं कृष्ण तो इसा आदमी कोन था, कृष्ण तो सदा कमा खाया अपनी मेहनत तै। आज ही बेचारा लग गया रह से, जबकि उसके हाड बूढ़े हो गए। अरे टिंगरां तो जमा नू इज्जत नू रोड़न हो रहे हैं भाई। भाई कृष्ण बात सुन ले, ध्यान दे ले, ना तो इज्जत दो दिन लेके नहीं रहेगी। ले भाई सतीश, और थोड़ा बालकां पे ध्यान देवांगे और समझाऊंगा, देखां समझ में आ जा तो बात। बालक थे जब इतने सूधे थे और पढ़ाई में इतने होशियार, मखा ले पढ़ लिख कर नौकरी लाग जाएंगे, म्हारा भी जीवन सुधर जाएगा और इनका भी। लेकिन भाई, वा सारी पढ़ाई बर्बाद गई, म्हारा भी जीवन नरक बन रहा है और ये खुद का ही बनावेंगे। भाई कृष्ण, समझाना तो यो ही सै, ध्यान दे ले, इनकी हो रही संगत खराब भाई। बाकी मन्ने तो के, मेरा फर्ज तो देख बताना था भाई। ना सही है, तन्ने भी अपना समझ के बताई है या बात। ना और गाम में घणे हैं, न्यू जाणा हाथ छा बिगड़न, साळां ने बिगड़न दे, उजड़न दे। मेरा बुढ़ापा खराब हो गया भाई। हुक्का कोनी भरया क्या आज? हुक्का पी लिया रे। अरे हुक्का कड़े रे, क्या हो गया? जी ना करदा, मेरा तो रोटी खाण नै भी जी ना करदा। अरे तो मेरा तो करै सै पीण नै। अरे तन्नै प्या दूंगा, आँच बलवाऊं हूँ। अरे आँच बाळ ये, यो सतीश खातर होक्का भर दे। अरे एक बात बताऊं? भाई इन बालकां के खातर इतनी सोची मन्नै, इतने संजोग मिलाए, बढ़िया बालक ल्याए दिए, लेकिन ये बहू भी भाई किसे काम की कोनी है, ये भी इन्नै बरगी आएगी। अच्छा रे। कद्दे भी घर में शांति कोनी रहो। तन्नै बताऊं या बात, या तो बाहर जाके बताण तै के फायदा, लोग हांसी मजाक बनावेंगे, म्हारे ही घर की इज्जत उड़ेगी। मैं तो बात नै दाब रहा हूँ। अरे कुकर भुगत रहा है भाई तू? के करां तो, और कोई चारा भी तो कोनी। निकम्मी औलाद लिकड़ आई, भुगतनी पड़ेगी भाई। औलाद किसे की भी हो जाए। जिब्बे तो इसा माड़ा हो गया तैं। माड़ा के हो गया, न्यू समझ ले ना, टेम पर टूक खाया जा, ना नहाया धोया जा। माणस माड़ा ना होगा तो और के करेगा भाई? देखिए, गेहूं में के के है? यो तो अड़ंगा है, मेरी सुण। उन ताई अर के ना, वो जोहड़ कन्नै है, उनके ना जलवे का प्रोग्राम है। अर ना सारां तै कह राखी है कि पीले पीले सूट पहर के आइयो। जब मन्नै पीला सूट पहर लिया, अर मन्नै के बेरा था तू भी आज पीला ही सूट पहरेगी। मन्नै कहूँ थी, चाल के, मेरे तो घणा ही जी कर रहा है। पागल है के? माँ नै बेरा पाट गया ना, जीणा हराम कर देगी। अर तन्नै बेरा है, उन सारां के बीच में अपणा तमाशा करती ले आओगी। बता, कितनी सहन करेंगे माँ की? माँ के तो रोज का काम हो रहा है, ना तो किते आण देती, ना किते जाण देती, ना किमे खाण देती ढंग तै। जमा नासा में डंडा दे राख्या है। तो बेबे, के करा जावे? बेबे, मन्नै तो कह दी, चालेंगे तो चालेंगे बस। अर तू मेरे गेल चालेगी? मैं ना जाऊं, पागल हो रही है के तू? अच्छा, इब तू माँ तै इतनी डरै के? मन्नै तो कदे ना सोचा था जिंदगी में कि तू माँ तै इतनी डरै भी है। मन्नै सोची, सही सै, जवाब तो देवेगी माँ, सुधरे तो होगी इसके जवाब बता, पर मन्नै के बेरा था तू इतनी डरपोक सै। तन्नै तो इतने जवाब दे लिए, इतनी सुणा दी, इब तक तो सुधरी कोनी। मैं न्यारे जवाब देऊंगी जब सुधरेगी वा। तो बेबे, वा तेरे पास धर रही है कि तू उसकी सुनेगी, तू उसकी मार खाओगी, इसके आगे काम करेगी। देख नैना, बुरा मान चाहे भला मान, मैं माँ आगे ना बोल सकती, मेरी इतनी हिम्मत ना है। अर तन्नै तो बेरा है उनका, जब उननै बेरा पाट गया, वे तो मन्नै जान तै मार देंगे। बेबे, तन्नै इस घर में एक साल होया है, तू माँ नै बस इतना ही जाण पाई है, ठीक है? अर मन्नै बेरा, जब मैं भी शुरू में आई थी ना, मैं भी न्यू सोचा करती, माँ नू कर देगी, नू कर देगी, कितने दिन डरूं बेबे। बस ये बोलना तो पड़ेगा एक ना एक दिन। तो ना होती सहन। तेरी मुट्ठी में रोहित है, रोहित तेरी सारी बात माने है, लेकिन वो मेरी बात ना माने। जो उनने कह दी वो ही सही है, और जो कह दी वो ही गलत। तो प्यार तै समझाया कर ना, आच्छी मानेगा, कह्या कर के थम तो चले जाओ बाहर, पाछै तो कौण है म्हारा ध्यान राखणिया, माँ तो जमा जीण नहीं देती। मतलब तू क्या सोचे है, मैं समझाती कोनी? बहुत घणी समझाऊँ हूँ, लेकिन वाए बात है, उनके माँ बाबू उन्हें अपने ते भी घणे अच्छे लागे हैं। प्रीति, अच्छे तो मन्ने भी लागे हैं। आपां एक माँ बाबू छोड़ के आए थे दूसरे माँ बाबू धोरे, ठीक सै? तो नू ना सोचे मन्ने वो बुरे लागे हैं, मैं उन्हें देख कर राजी कोन्या या सेवा कर कर राजी कोन्या उनकी। मैं भी उनके गेल अच्छी तरह रहना चाहूँ, पर ये रहते तो कोनी। तो जिस तरह ये कहें, आपां उस तरह रह लेंगे, लेकिन लड़ाई कोनी करां। साची बताऊँ नैना, मैं कति परेशान हो रही हूँ इस लड़ाई ते। इब और हिम्मत ना है मेरी। मन्ने बेरा तू परेशान हो रही है, दुखी हो रही है, पर तू इनते किमे कह नहीं सकती। एक बात बता, चल जुकर माँ बाबू कहवै ना, पर नू रहवै हैं, ठीक है, तो भी जीण ना देते ही हैं। तन्ने बेरा, कल मैं बर्तन धोण लाग रही थी, तन्ने इब या बात तो जाणे ना, दोनों जने सारा काम अपन खुद करें हैं, है ना? माँ ने मेरे बैठी बैठी के लात मारी। क्यों? इसे बात में तो तमाशा था, इसे बात में तो रोहित ने उसने इतनी सुनाई। तो मन्ने नू सोची कि किमे और बात होगी, माँ ने कोई काम कुम कर दिया होगा, जब कलेश मचा रखा है, मन्ने ना बेरा था इस बात का। कि माँ किमे काम करे के? यकीन हो गया तेरे? नहीं ना, बाहर का सारा मैं संभालू हूँ, अर तू घर का। थोड़ा बहुत रह जा तो मैं भी तेरे गेल घर का करवा दी हूँ। थन्ने क्यूकर यकीन कर लिया कि माँ पानी के गिलास के भी हाथ लाती होगी? नहीं, बेड पे बैठी बैठी ने पानी चाहिए। अगर टाइम पे गिलास उल्टा नहीं लेके गए ना, तो वो घर में हंगामा होगा जो ना होता। तो नैना, ये अपने तो कोई भी इलाज ना है, अपने शांति से रहना पड़ेगा। जिस तरह ये कहेंगे ना, उस तरह करना पड़ेगा ये। ठीक सै, पर हाँ, तन्ने ना जाना तो ना जा, मैं तो जाऊंगी जलवे पे, मेरा तो घणा जी कर रहा है। मैंने तो उनते भी कह दी थी कि मैं जलवे पे जाऊंगी। तो कोई ना, तू जल्दी से जा और तैयार हो ले, साड़ी बांध लिए। ना, मैं तो नुए चली जाऊंगी। और न्यू भी माँ ने देख ली ना इतनी सिंगरी डोरी, खामखां चार बात सुनाओगी और मैं नू मुंह ढक के छुप के चली जाऊंगी। हाँ, तो एक काम करिए, जल्दी आ जाइए, मैं तेरे को फोन कर दूंगी। ठीक। और जब भी फोन करूँ, ठा लिए फोन, कदे नाचण कूदण में बिजी रही जा। ना ना, जल्दी आ जाऊंगी। ठीक सै, ध्यान रखिए माँ का। हाँ, या भी कति बालकां बरगी है, के समझाऊं इसने। ले भाई सतीश, आज फुर्सत तै पियो हुक्का, उस दिन तो तावड़बाजी में। घूंट मार पहले। ले। और बता, सब ठीक ठाक सै ना? तमाखू अक्कड़ है यार। तमाखू मैं अक्कड़ पीऊँ हूँ, मन्ने उस घास फूस में को स्वाद आवे ना भाई। अच्छा नू बता, जो दिनों बात बता गया था, करी उस पर गौर किमे? खूब ना गौर करी, दोनों बेटे दोनों बहू स्यामी खड़े करके इसी भूंडी ढाल समझाए, मखा जै थारी शिकायत आ गई ना मेरे स्यामी एक बार भी, थमने खड़िया ने गाइड दूंगा। भाई कृष्ण, मन्ने तो लागदा कोनी इतना खच्चे हैं बालक। बेरा के है, कल गया था खेत कानी घूमण, ठेका है अपना फिरनी पे। हाँ। तेरा बड़ला छोरा ओड बोतल ले था, और वो ठेकेदार है ना, गुद्दी पकड़ रहा उसकी, पीछे के रपिये मांगा था, और इसी भूंडी भूंडी गाल दे, मेरे पै तो सुनी भी कोनी गई। भाई, ये भी जमा ढीठ हो रहे हैं। इतने धमकाए थे उस दिन और इतने समझाए थे, न्यू बोले, "बाबू, आगे तने कोई शिकायत मिल जा ना, चाहे मेरी नाड़ तार दी।" और उस पाछे देख ले तू, एक कुकरम बतावन ला रहा उनके। भाई, ये तेरे छोरे नहीं, गधे पैदा हो रहे हैं। कितना ही नुहा धुआ लिए, कुरड़ी पे जाएंगे। भाई, कितना ही समझा ले भाई, ये उड़े हंडेंगे, डिस्को करेंगे सांग में जाए की, पीसे उड़ावें सैं, जुआ खेल रहे हैं, दारू, दप्पा, गाल धुप्पड़, मारा पिट्टी। मेरा तो भाई सतीश एक का बात समझ में आवे। हाँ। मैं तो लिया इन तै छक, और मेरा तो इसा जी करे है मर जाऊं। ना, तू तो क्यों मरे? तो के करूं और? इसी औलाद का तो वह बात सै ना, सुख के में दुखी करण के हैं। ये ना मरूंगा तो ये मार देंगे भाई मने। देख ले भाई, मेरा तो बताण का फर्ज था। अरे तू तो सही बतावे सै, तू तो एक नंबर का आदमी सै। तू बता दे जब मन्ने बेरा पाट जाए इनका, ना मन्ने क्या नहीं बेरा पाटा इनकी बातां के करण लायक भाई है। मन्ने तो इस गांव राम की बहुत चिंता है, मैं सारे बालकां निंगाह ल्यूं हूँ। घणा रोला ना करया कर, अपने दिमाग ने शांत रखा कर यार। तो नू सुनी तो कोन जा। ले सुन ले। ये ढूंढ का नाश कितना जा रहा है बेरा पाट्या। अच्छा कृष्ण भाई, मैं चालूं, कोई काम याद आ गया। चाय तो पी जा। बैठ जा भाई, बैठ जा। क्या हो गया? दूध तत्ता करवा दें तेरे खातर, चाय के बाद। अरे ना ना, दूध तेरी चाची ने गरम कर रखा, पी लूंगा मैं। अरे मैं आ जाऊंगा फिर। अरे मीठा करके प्यावां यार दूध यार। अरे फिर पी लूंगा। अरे तेरा घर है। इसके धामे अगले ने काम सै, जान दो। सबर रख बाबू, सब किमे बेरा पाट जा, के करण लाग रहे हो? अरे इसकी छोड़ो, थम के करण लाग रहे हो? वा सारी पोल पट्टी बता दी इसने थारी। हम नशे करां बाबू, ठेका आला उधार मांगे ना म्हारे पे 6-7 हजार रुपये। बिगड़े आले बालकां में बैठ के दारू पीवां हां, या ए बताई होगी इसने, अक और किमे भी बताई थी? हाँ, ये बताई ना अपने मुंह तै थमने। आज तै पहले तो कोनी बताई या बात। दूसरा ही बाण बेटियां तै कहां, या कौन बताई इसने? ये और बता देंदा। बता देंदा? अरे जब इतनी बता दी तो ये भी बता दी होंगी, बताई होंगी ना बाबू। अरे सारी बात बता रखे हैं थारी, एक एक, कित बैठो हो, कित जाओ हो, के करो हो। वो नू कह्या करे, खुद का ना बसदा हो ने तो किसी का उजाड़ना भी नहीं चाहिए। ओ भाई, वो थारा घर का मैटर है, मन्ने जाण दे भाई। रुक जा चाचा, सच्चाई और बता दे एक बार। सच्चाई के? मैं लाऊं पोलू धोरै फोन है। चाचा ही मुंह ना बोचे। अरे क्या की सच्चाई? सर पर चढ़न लाग रे भाई सै मेरा, हुक्का पीना चाहूँ। चाचा तेरा घर है, रोटी खा, चाय पानी पी, जो जी करे वो कर, पर ये उल्टी सुल्टी मत सिखावे, किसी का ढूंढ में रोला मत मचवावे। ये नू ना बताओ सच्चाई, किमे लेके बताओगे, ईब तो बता दो कि किमे खुराक मांगो हो। क्यों रे बालका के? भाई, तू बात ना लको ना, जो बात सै वा साफ साफ बता दे। अरे के सच्चाई? अपनी भाई भाई की बात सही, टाबर तो नहीं लाग गए तन बेरा है कृष्ण। चाचा, इतने बेहूदे कोन्या हम, जो भाई भाई हैं बीच में बोलां, इतने तो संस्कार म्हारे माँ बाप ने म्हारे ती दे रखे हैं। अरे जब थोड़ी बहुत शर्म है ना तेरी आंख्या में, थोड़ी बहुत भी शर्म है तो फूट पड़, इब तो सच्चाई बता दे। अरे बाबू, जो घर में सारा नाश हो रहा है ना, इसमें माँ की भी गलती कोनी। इसने कान भर रखे हैं झूठ बोल बोल के। और जे आज भी आपने सच्चाई ना बताई ना, तो पूरे गांव के बीच में आपकी बेइज्जती होगी पंचायत में। या बात ध्यान रख लियो, ना तो घर की घर में बात रह जाओगी। बता दो सच। बता दे भाई, के बात है? मन्ने तेरे पर बहुत विश्वास करया था रे। किमे बात कोनी भाई, बालक तूने उल्टी पटाख कर रहे हैं यार। न्यू तो ना करे भाई, के मन के में पानी मरे है तेरे चाचा, में। या बात है। अरे बोल पड़ नहीं तो, बतेरी शर्म कर ली तेरी। चाचा था बड्डा था, तेरी शर्म करी। कृष्ण, बालक आठा हो गया। भाई सतीश, मन्ने इतने तो संस्कार बालकां तै दे राखे हैं कि मन्ने के मतना बड्डी ए गलती करी है ना, हाथ ठावण की नौबत ना आवै भाई। बता दे इब भी। भाई कृष्ण, बताऊं बात के है? जो तेरा बड्डा भाई था, उसने क्या करया था? के करया था भाई? कर ले याद किल्ला आला मैटर। अच्छा, उस बात नै तू इब लग ले बैठा है। अरे एक बंछटी की भरोटी तो चोरी थी, हैं? तन्ने पंचायत कर ली। दुख भरोटी का कोनी, जो पंचायत म्हारी नाड़ नीची हुई ना, उसका है। जिस दिन तन्ने चार आदमी जोड़े ना पंचायत में, उस दिन मेरी नाड़ नीची होगी थी। उस दिन ठान लिया था, छोरयां घर नहीं बसण दूंगा। अरे तो इसे कर्म करो क्यों हो, अक नाड़ नीची हो? बंसटी काटते काटते हाथां में आटण पड़ गए थे, अर तू तो अलग दे ही ठा ले गया। बाबू, मैं तो थारी रामायण समझ में कोनी आ रही, रोला के हर बात की में। सतीश, तन्ने इतनी नीच हरकत करी है ना, सही में तन्ने कोई घर में ना बाड़ कै राजी। अरे नीच हमने कड़ै, नीच तो थमने कर राखी सै, तो कितना बवाल मचा था उस टाइम में, मेरा जी ना बूझ तू। अरे रहण दो बस। माँ, इब तो थारी आँख खुल गई होगी, इब पूछो इसतै। न्यू घर उजाड़्या करें इसके, लोगां घरां बाटा भिड़ांदा फिरै। अरे माँ, इब भी अपनी गलती ना मानता। तो भाभी, इनने के कर रख्या तन्ने बेरा कोनी? के कर रख्या? अरे भरोटी तो ले थी, उल्टी गिरवा ली। फिर भरोटी का बदला और घर पाड़ा, फिर भरोटी का बदला में। मेरा खुंदक बैठी सै आड़ै। आड़ै। बात सुन ले। खुंदक कोनी कड़ा तेरी, न्यू रहगी। राम राम जी सारयां नै। तो भाई, या वीडियो कॉमेडी के पर्पज तै बणाई सै। दादी इसमें सुपरस्टार दादी सै। दादी नै तीन चार के अच्छे सेके हैं, किसे कान पर, किसे गाल पर। पब्लिक भी बोर हो गई थी ये लड़ाई झगड़ा के, घर गृहस्थी के सीन देख देख के। तो डिमांड आ गई थी, बोले भाई थोड़ी कॉमेडी टाइप बनाओ। तो उस खातर हमने ये कॉमेडी बनाई। दो तीन जणा ने थप्पड़ जरूर खाए दादी के, लेकिन पूरे दिन हंस हंस के म्हारा ए पेट दुखण लाग गया। इब थम वीडियो देख के बताइयो भाई, या सही सै कि नहीं। बाकी आगे इसी इसी वीडियो और बनाते रहांगे। हंसते रहो, मुस्कुराते रहो। शेयर करियो भाई वीडियो। लाइक कर दो, शेयर कर दो और भाई कमेंट कर दो प्यारे प्यारे। तो आगे म्हारा घर ही ना बढ़ जाइए, इसा चुगला करे तो दम दो राड़ा। कितने दिन डट जाए यार, इतने दिन थोड़ी सुनी जागी। ओ बाबू। हैं? ये तो सीधी आवे यार। नू ना आवे। दूर ते नू आई तू। मेरे पे नहीं उठा को, सच्ची बताऊं हूँ। तू कह एक दिन डटूंगा, इतने दिन थोड़ी सुनी जागी। ए माँ। अरे क्या हो रहा है? क्यों भांडे नै बगा बगा मारो हो? माँ समझाई कोन जागे बाबू, कितने दिन सुनांगे? क्या कर दिया भाई? बता, आज फेर सुना दी इसती, काम कर दिया इसती, क्यों सुना गया? क्या सुना दी? क्या मैं कही इसती माँ तने? क्या कही सा बता? अरे बोला यार। कसण धोण लाई थी, बता क्या मिला तुम्हारी तने इसके? अच्छा, लात मारी मन तेरे मारी होगी। कहते दिया, या तो काम कोन दे भाई। ओ, भाई आप रो। अरे तो मैं तो रहा, मैं तो आगे, मैं तो आगे। किसने कही थी मारण की? बदलो तारा यार। भाई, किसने के कह दूं? माँ और चार बाणी, चारों एक सी सुसरी। काका, हम बेहूदे कोनी। काका, हम बेहूदे कोनी। जब भाई भाई की, रुक जा। काका, ये बेहूदे को। चलो। काका, हम बेहूदे, काका। क्या की सच्चाई? सर पर चढ़न लाग रहे सारे। सर पर चढ़ने वाली बात, चाचा। भाई सै मेरा, आ जाओ हुक्का पीण। हाँ, तू तेरा घर है, चाय पी, ठंडा पी, जो जी करे रोटी खा। देख बेटा सतीश, जो बात है ना, वो सच्ची सच्ची बता दे, लको नहीं बात। चाचा, इतने बेहूदे कोनी हम, जो भाई भाई हैं बीच में बोला। अरे, इब तो सच्चाई बता दे, जब थोड़ी बहुत शर्म है ना तेरी आंख्या में। अरे बाबू, बोल पड़ी तो। जो करामात हो रही है ना घर में, सारी इसके कारण हो रही है। सतीश, सच्ची सच्ची बता दे भाई। कट भाई। अरे, एक बंसटी की भरोटी तो चोरी थी। चाचा, हम बेहूदे कोना, जो भाई भाई यही बात में बीच में टोका। अरे, थोड़ी बहुत शर्म हो तेरी आंख्या में, इब तो सच्चाई बता दे, बता दे। जो घर में रोला चाल रहा है ना, सारी इसकी करामात सै, और ना हो तो बूझ ले। ये भगवान, क्या जुल्म है। वाह री माँ, तन्नै अपणे बाळक का भरोसा कोन्या? इसनै ना, इसनै, सतीश नै आधा गाम के ढूंढ उधड़वा दिए, सिर्फ फूक मार मार के। अरे बता दे तो। क्यों, क्यों? ना। तू किसा का घर में वो करवा सै तू, हैं? के बात है? बता सच्ची सच्ची।